रायगढ़ के अटल चौक बाईपास ले छत्तीसगढ़ के प्रदेश के यशस्वी अनुसूचित जाति के अध्यक्ष श्री नवीन मारकंडे जी के भारतीय जनता पार्टी रायगढ़ के नेता पदाधिकारीगण के द्वारा म जिला अनुसूचित जाति अध्यक्ष श्री मोहन कुर्रे के अगुवाई में अटल चौक रायगढ़ ले भूतपूर्व स्वागत सत्कार के आयोजन कर काफिला मिनी माता चौक ल पहुंचिस हे, जहां भारतीय जनता पार्टी के दिग्गज कार्यकर्ता गण और पदाधिकारी गण के द्वारा म भावभीनी माल्यार्पण कर आतिशबाजी के साथ में स्वागत सत्कार करिन हे, जहां नवीन मारकंडे जी के आत्मीय स्वागत सत्कार के बाद म नवीन मारकंडे जी के काफिला ह रायगढ़ के चौक चौराहा ले होकर के शहर भ्रमण कर रायगढ़ जिला कार्यालय में पहुंचिस हे, जहां भव्य आतिशबाजी के साथ म श्री मारकंडे जी के जिला भारतीय जनता पार्टी कार्यालय रायगढ़ में महिला पुरुष सबो कार्यकर्ता के उपस्थिति में भव्य स्वागत सत्कार कर आव भगत कर सम्मानित कर अनुसूचित जाति के जिला भारतीय जनता पार्टी के बैठक में शामिल हुइन, जहां प्रदेश सहित जिला और अन्य जिला ले पहुंचे ग्रामीण और शहरी भाजपा कार्यकर्ता गण के उपस्थिति में श्री नवीन मारकंडे जी बैठक में सभा में शामिल हुइन हे, जहां छत्तीसगढ़ के कांग्रेस सरकार के द्वारा म बेरोजगारी और सरकार के लबारी बूता काम ल घलो जनहित में अवगत करइन हे, जहां रायगढ़ जिला अनुसूचित जाति के जिला अध्यक्ष श्री मोहन कुर्रे के अगुवाई में सैकड़ों महिला पुरुषगण भारतीय जनता पार्टी रायगढ़ कार्यालय बैठक में शामिल हुइन हे। हमर चैनल में लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा से मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। जो कांग्रेस और भूपेश बघेल के जो सरकार है, वो पूरा अराजकता फैला दे है। हाँ। आज जो आरक्षण के स्थिति में आज यहाँ भर्ती प्रक्रिया, जो रोजगार के लिए जो भर्ती प्रक्रिया चलत रहिस, ओला निरस्त हो गे, हाँ। वो ह रुक गे। अब ये ह अब चुनाव आने वाला समय चुनाव है, अब ये भर्ती भी नहीं हो सकत है। हाँ। तो छत्तीसगढ़ में हमर जतका अनुसूचित जाति, जनजाति, पिछड़ा वर्ग और जम्मो जो भाई बंधु हे, भाई बहिनी मन हे, उनकर मन के साथ में विश्वासघात करत हे, हाँ। उनकर से रोजगार छीनत हे। हाँ। अभी हमर छत्तीसगढ़ में हमर जो अनुसूचित जाति के उत्कृष्ट खिलाड़ी मन हवय, जेमन हा, ये छत्तीसगढ़ ह न ओला सम्मान दीस हे, न नौकरी रोजगार दीस हे, न ओकर मन ला कोई प्रमाण पत्र दीस हे। अउ ओकर सेती रायपुर के जो हमर खिलाड़ी मन हे, एक लहरे जी और ये सारंग जी, ये मन हा नेवी से, केंद्र में जो नेवी हे, वहाँ ओकर से वो मन हा राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय खेल में भाग लेके और स्वर्ण पदक जीत के आइस हे। एकर मतलब है कि छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़िया बेटा, बहिनी, भाई बन के पहचान ये छत्तीसगढ़ के सरकार ला नहीं है। एकर सेती ओमन ह केंद्र सरकार से ओमे शामिल होके, उपक्रम में शामिल होके ओमन ह नेवी से खेल के स्वर्ण पदक जीते हे। तो ऐसना जो सरकार है, जे ह ना रोड, सड़क, पानी, बिजली से जो है जनता ला मरहूम कर दे हे, ओकर से दूर कर दे हे, ओला कोई सुविधा नहीं देवत हे, अउ अराजकता फैल गे हे, कतका अपराध होवत हे, रोज हजारों मर्डर जो छत्तीसगढ़ में होवत हे, काकरो बहिनी मन के इज्जत लूटत हे, हाँ। ओकरो अपहरण लोग लइका मन के होवत हे, ऐसे आए दिन हमन ह देखथन, तो कानून व्यवस्था भी एकर हाथ में नहीं है, कोई भय नहीं है अपराधी मन के मन में। तो ऐसना जो सरकार है, वो आने वाला समय में ओला उखाड़ के फेंकना है। ये संकल्प के साथ में आज अनुसूचित जाति वर्ग के जिला के बैठक होइस हे। अउ हमर जिला के जम्मो कार्यकर्ता मन हा गांव-गांव, घर-घर जाके ये सरकार के कारनामा ला बताही अउ बता के सरकार ला आने वाला 2023 में उखाड़ के फेंक देबो, ऐसे हमन हा संकल्प लेके ये काम ला करत। हमर रायगढ़ जिला में हमर यशस्वी प्रदेश अध्यक्ष आदरणीय नवीन मारकंडे जी के, हाँ। रायगढ़ में एक दिवसीय प्रवास रहिस हे। हाँ। आज एक दिवसीय प्रवास में जिला कार्य समिति के बैठक, स्थल निरीक्षण, हाँ। बस्ती बैठक के आयोजन होइस हे। हाँ, हाँ। ओमे आज अनुसूचित जाति वर्ग के ऊपर जो अत्याचार होवत हे छत्तीसगढ़ में भूपेश सरकार के द्वारा, हाँ। ओकर बर जन जन में चेतना लाए बर, अनुसूचित जाति वर्ग में चेतना लाए बर आज माननीय प्रदेश अध्यक्ष जी के आज रायगढ़ आगमन हो रहिस हे। हाँ, हाँ। तो बैठक में जो आरक्षण लेकर के कई मुद्दा उठत हे, तो आज अनुसूचित जाति ला कोई आरक्षण के लाभ नहीं मिलत हे, बारे में बताओ। आज भूपेश सरकार हर वर्ग ला ठगिस हे, ओमे कोई वर्ग ऐसे नहीं जोन ला नहीं ठगिस हे। हाँ। वो आरक्षित वर्ग ला तो हमेशा ठगाते आतेच हे। और आरक्षण ला भूपेश बघेल जो बिना बिल के पास करके ओबीसी मन ला हो चाहे एससी मन ला हो, ऐसे 27% आरक्षण करके ओमन ला ठगिस। ओकर बाद में अपने कार्यकर्ता करा ओला आवेदन देवा के हाई कोर्ट ले ओला निरस्त करवा दिस। ऐसे भूपेश सरकार लबरा सरकार हे। तो आरक्षण के खिलाफ में आज पूरा जन आक्रोश हे, अनुसूचित जनजाति में, अनुसूचित जाति में और पिछड़ा वर्ग में। एकर खामियाजा ओमन ला अगले आने वाला जो 2023 में चुनाव में भुगतना होगा।